एगो भक्त माई के दरबार में अइले और का कहता रे हो कि माटी के मूर्ति से तकेली मुस्काई के 1 2 1 2 3 4 जिया हो। अरे पगला ताली चला जाओ। माटी के मूर्ति से तकेली मुस्काई के माटी के मूर्ति से तकेली मुस्काई के कि अजब रूप सुहावन लागे दुर्गा माई के कि अजब रूप सुहावन लागे दुर्गा माई के माटी के मूर्ति से तकेली मुस्काई के माटी के मूर्ति से तकेली मुस्काई के कि अजब रूप सुहावन लागे दुर्गा कि अजब रूप सुहावन लागे दुर्गा माई के सुहावन लागे दुर्गा माई के जब रूप सुहावन लागे दुर्गा माई के कि आग खातिर आग बारी अरे पानी खातिर पानी जे जैसे चाहे वैसे अरे मिले माता रानी कि आग खातिर आग बारी पानी खातिर पानी जे जैसे चाहे वैसे मिले माता रानी आग खातिर आग बारी पानी खातिर पानी जे जैसे चाहे वैसे मेरे माता रानी कि मैया सबके दर्शन देली मनहर साई के जय हो जय हो जय हो। प्रेम से बोली सच्चे दरबार की कि अजब रूप सुहावन लागे कि अजब रूप सुहावन लागे दुर्गा माई के जगदम्बा मैया वही बना हमरो तेरा रे जगदम्बा मैया ए हो जगदम्बा मैया ए हो जगदम्बा मैया ए हो जगदम्बा मैया ए हो जगदम्बा मैया जी हम तुम्हारी दूरा रे जगदम्बा वही बना हमरो तेरा रे जगदम्बा रूप सुहावन लागे दुर्गा माई जब रूप सुहावन लागे। कैसे लिख दी भाई कि जब से बैठली मैया आके पंडाल में अजबे के ऊर्जा देखा बाटे पर कसलाल में अरे कि जब से बैठली मैया आके पंडाल में अजबे के ऊर्जा देखा बाटे पर कसलाल में कि सतेंद्र सब कुछ पौलस देवी भजनिया गाई के जय हो जय हो जय हो। ठीक है कि सतेंद्र सब कुछ पौलस देवी भजनिया गाई के कि अजबे रूप सुहावन लागे
कि गजबे रूप सुहावन लागे दुर्गा, कि गजबे रूप सुहावन लागे, गजबे रूप सुहावन